अभी हम आपन हालत के बारे में पढ़त रहनी है। हमरा पता चलल कि हिप्नोथेरेपी इलाज खातिर अच्छा उपाय है। हमरा सब कुछ याद दिलाए खातिर का हमके ट्राई करे के चाहिए। सुने, ये थेरेपीज में कुछ नया नहीं है। हम ये बारे में बाकी डॉक्टर लोग से बात भी कैले बानी। हमने के तार सबसे बढ़िया इलाज करा, तो चिंता मत करा। हमरा लगेला कि तू हमरा से कुछ छुपा रहल बाड़ा। कुछ बात जौन हमरा पता होके चाहिए। कुछ छुपाओ तो नहीं का? कुछ हमरा बारे में पिछला 6 महीना में हमरा साथे का भइल। काश हमरा पता रहे सोनिया कि तू अपन जिंदगी के 6 महीना काहे भूल जाइबो। हमरा कसम खा भी हम देख सकतानी कि कुछ बदल गइल बा। भगवान, अब बस करबू तू। कुछ नहीं खे बदलल, ठीक बा? अभी हाँ। I love you. Hello and welcome to my BDSM podcast. हमनी में से कुछ लोग अपना आप के अकेला महसूस करेलन, बिना कौनो साथी के आपन फैंटेसी चाहे प्यार साझा करे खातिर हमनी के ओकरा जिए के जरूरत बा। तो हमनी के का कइल जाओ? ऐसन बहुत सारा तरीका बा जेकरा से आप अपन फैंटेसी के वास्तविक दुनिया में ला सकीले। और आज हमनी के यही के बारे में बात करे जा रहल बानी, आत्मबंधन। अब कल्पना करी कि आप घर में अकेला बानी और कल्पना करी कि आप अपना आप के बांधे खातिर तरस रहल बानी। जज्बात के आवारापन तो हर पनाह मांगेला। रेशमी सांस तले फिसले बदन अब थामला, इश्क के सैलाब में बहता तू कश्तियाँ, तू हमार होके